छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हर परी, हमर यूट्यूब परी सिटी ब्लॉग में स्वागत है, जोहार है। तो संगवारी हो, 4 बजे के उठ चुके हैं और टाइम होवत है, पता नहीं, घर जाए के टाइम होत है, 5:45 होवत है। और बिनी ला उठा दे, देखो घर जाता लेके। तो बिनी भी तैयार हो गया, हमला विदा करे बर कि आज रोवत हे संगवारी हो। श्री भी तैयार हो गए, मैं भी तैयार। आए दे, ओवी के मम्मी भी आ गए। और ना फोन करके उठा दे। प्रेजेंट हो गए, देखो संगवारी हो, सुत उठ के आ जाए, और लइका छोड़ के आ जाए। हाँ, तो अब जावत ही कर का? हाँ, बस फिर अभी हो गई, मैं बाद में जाइए फिर। पतिदेव आ गए ला, बाद में जाए संगवारी हो। अब हमन तीनों कोई जाबो, ऊपर वाला भी मन आही। तो कहा था कि और रचना तो फिलहाल अभी सो गई है। और वो सोए संगवारी हो, मैं एक बार लेना। क्या ना? हुआ जाए। आना। ए देखो संगवारी हो, ए भाभी आवे के लिए जो हमार वो जल्दी उठ गए। 10 दिवसीय कक्षा में एक मेन भूमिका रही। अच्छा अच्छा खाना खाना बना सके से, है ना? अभी तक तो थक गई ना। हाँ, हाँ। ला, हम जाबो ना। ये मन आराम से जाही। अरे, हाय कर धीरे धीरे। Good morning, all of you. नहीं रे, बात है। चलो, संगवारी हो जाबो तब बना। तो संगवारी हो, सहेली मन के जाए के टाइम हो चुके हे। तो देखो, विनी ला मिलत हे गला मंजू करा। तो चलो संगवारी हो, देखबो, महूँ जाथव, मिल लेवत हवं। अरे हाँ यार, तुम छोड़ के आओ, हाँ, जा, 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 जा। ले ना वीडियो बना। छोड़ के जाओ, चल। हेलो। मत रो, मत रो, जल्दी मिल लो। अरे ऊपर वाले सुपेला वाला और लगाऊंगी ना। सुपेला वाला और है। बुलाना तो उसको, बुलाना। जितना सुपेला है, जल्दी जाओ। जल्दी जाओ, तभी इन लोगों तभी तो बस मिलेगी। हाँ, तभी इन लोग को भी जल्दी रेलवे स्टेशन छोड़ देंगे। नहीं, हाँ। तो फिर इन लोगों को छोड़ेंगे, तभी इन लोगों को छोड़ देंगे। हाँ, रेलवे स्टेशन। हिसाब से मैं सोचा। तो ये देखो संगवारी हो, फ्रेंड मन ला बस स्टॉप छोड़ दे सुपेला, मतलब कि, अउ ओखर बाद हमन जावत हन, हमरो सामान भी चढ़त हवय। तो आप मन देख सकत ह संगवारी हो, कतना झन जात हवन तेला। तो चलो संगवारी हो, चलथन हमन भी। त एकरा तरफ खुशी, तो टाटा बाय बाय। तो संगवारी हो, एकरा हमन आ गए हन ऑटो मा, ऑटो में जो कि बैठ चुके हैं सुपेला साइड जाए बर। सुपेला शायद कट गए हैं संगवारी हो, दूसरा रास्ता जात हन। तो ये देखो, अतक कोई मन हमन जावत हवन, आप मन देख सकत ह संगवारी हो। फिर एकरा पहुंच गए हैं रेलवे स्टेशन, जो कि आप मन देख सकत ह, सब कोई हाय टाटा बाय बाय करते हुए। हमन टिकट वगैरह कटा चुके हन अउ एकर कंफ्यूज होथन कि आगे म डिब्बा म बैठे कि पीछे। एके संगवारी हो, काबर कि हमन साउथ बिहार एक्सप्रेस म जाथन जनरल म। तो चलो चलथन, कौन साइड जाना है, कौन साइड का करना है। वहाँ संगवारी हो, फर्स्ट बार देखत तेमन सब्सक्राइब कर दुहू। तो संगवारी हो, एकर मैं भाटापारा म उतरने वाले हूँ, तो सोचे फ्रेंड मन से भी थोड़ा सा हाय बाय कर लिया जाए कहिके संगवारी हो। तो ये देखो संगवारी हो, सब फ्रेंड मन बैठे हे एकरा, तो आप मन देख सकत ह। अउ हाँ संगवारी हो, फर्स्ट बार मैं ब्लॉग देखत, मैं जाके मोर चैनल में सब्सक्राइब कर दू, लाइक अउ शेयर करे ला झन भुला संगवारी हो। तो संगवारी हो, मैं आ गए हूँ, देखो, अउ ये ट्रेन में आए हो, ट्रेन छूटत हे, अउ बाकी जी मन जा बिलासपुर अउ रायगढ़, अउ मैं उतर गए मेरे भाटापारा में। तो चलो चलथन। गांव। और शाम के टाइम हो चुके हे और मोर बैग मन देखो रखाए हे, सामान ला भी निकाल के रख दिए हूँ, जो बेडशीट कंबल वगैरह हे मला। तो संगवारी हो, शाम के टाइम होथे और मैं बनावत हूँ खाना सब्जी। तो चलो चलते हैं, देर नहीं करन। तो ये देखो संगवारी हो, का सब्जी स्पेशल बनत हे आज, बहुत दिन बाद मछली। तो संगवारी हो, ये देखो बराई जी ऐसे मछली खाए के सबसे ज्यादा। सही तो कि हम दोनों। हम दोनों के नहीं, तभी काफी हम लोग भी जुड़े हैं। हाय बोले। हाय। तो चलो संगवारी हो, मैं चलता हूँ। मोर चेहरा घुमावत हे। तो चलो मैं यहाँ तल डरत हूँ मछली लग हूँ। ठंडी कम है जी, ठंडी कम है। चलो मतलब पक्का जी। तो संगवारी हो, आप मन देख सकत ह, एकरा मैं ह मछली ला तले बर म कढ़ाई बैठा चुके हो गैस म, ओमा तेल भी डाल चुके हो। तो चलो मैं फटाफट मछली तलहूँ। तो आप मन मोर ब्लॉग में इसने बने रहो संगवारी हो, है ना। तो हाँ संगवारी हो, मैं आया था, हमर आई जी फट से ला दिस मछली। तो मैं क्या बहुत दिन बाद मतलब कि मछली खाए के मन लगत हे जी, तो मछली भी ला दिस हे फटाक ले। तो मैं बनात हवं एकरा मछली सब्जी। तो चलो मोर ब्लॉग में बने रहो। ये देखो संगवारी हो, अउ एकरा मैं हा तलत हो मछली ला। अउ जतना भी फ्रेंड रहे संगवारी हो, जेमन घर पहुँचे, जेमन बतात रहिन कि कुछ ना कुछ घर में बनत हे बोल के, मतलब कि चिकन, मछली, अंडा, जो भी कुछ जो मन खाने वाला है कि घर यहाँ, है ना। तो हमर यहाँ मैं बनात हवं मछली। तो चलो संगवारी हो, ऐसे ही आप मन हमर ब्लॉग में बने रहू। अउ हाँ संगवारी हो, नवा देखत हो संगवारी हो, तुमन जाके प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब कर दूहू अउ वीडियो ला शेयर कर दूहू संगवारी हो। तो संगवारी हो, एकर बर तला चुके हे, एकर में मसाला ला देखो भूंजत हवं। अच्छा से तो मसाला भुंजा गे हे। अब खाना भी चढ़ा दे एक साइड में। तो चलो पानी डाल दिया जाए संगवारी हो। पानी देखो डाले तो मस्त खलबल खलबल उबलत हे, डबकत हे सब्जी हे। तो मैं डालत हे मछली। अउ हाँ संगवारी हो, काखर काखर मछली हे फेवरेट बताहू, काबर कि मछली ह मोर पसंदीदा मछली हे, जो कि मोर बहुत अच्छा लगथे। चिकन तो नहीं खा संगवारी हो, पर मछली जरूर खात हवं, मछली अउ अंडा वाले में। तो मोला तो मजा आ गिस हे मछली खाए बनाए बर। अउ हमन संगवारी हो जब भी तलथा त मैं खाना पसंद करथव सूखा वाला, त सूखा वाला भी खाए हव। तो ये देखो सब्जी भी बनत हे एक साइड में। अब एमा डाल देथव मैं धनिया, जो कि आप मन देख सकत ह। तो संगवारी हो, मोर सब्जी बन के हो गए तैयार, जो कि देख सकत ह कितना अच्छा बने। ये देखो संगवारी हो, काबर कि रसा थोड़ा मात्रा में हे, तो चलो फटाक से अब चलथन। अब खाना तो बनत हे और सब्जी देखो बन चुकिस, तो चलो फटाफट संगवारी हो खाबो पीबो हमन। तो संगवारी हो, फाइनली हमन खाना पीना खा चुके हैं। मैं बर्तन वर्तन धो भी चुके हूँ। अब आके बैठ तो संगवारी हो, आके बैठ के आप मन से बात करत हव। अउ खांसी हो गई, काबर कि संगवारी हो जगह जगह के पानी अउ जगह जगह के सफर रहिथे, तेकर वजह से सर्दी खांसी हो चुकी है। सर्दी नहीं, खांसी हो चुकी है। जब मैं उहें रहें तभी संगवारी हो खांसी आ रहिसे, अउ अभी भी खांसी आवत हे। संगवारी हो, आज के ब्लॉग बस अतके तक ही रही। तो संगवारी हो, आज के ब्लॉग अगर आप मन अच्छा लगी तो लाइक कर दो, कमेंट, शेयर और सब्सक्राइब संगवारी हो। और हाँ संगवारी हो, पहली बार देखत के मन जाके मोर चैनल ला सब्सक्राइब कर दो, लाइक और शेयर कर दो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।